भाई, एक बे एक हरियाणवी छोरी फोटो खिंचाण ती चली गई अर फोटोग्राफर तै नू बोली के भाई, मेरी पासपोर्ट साइज फोटो खींच दे अर उसमें मेरी नई चप्पल जरूर आणी चाहिए। फोटोग्राफर भी कती हरियाणवी था, पड़ता ए बोल्या के चप्पल तो आ जाएंगी, पर एक काम कर, तू उकड़ू बैठ जा। झंडू अपणे छोरे के धोरै घी पुचाण खातर रेल में चढ़ लिया। रेल में थी भीड़ अर झंडू नै घी धरण खातर जगह ए नी पाई, तो 5 किलो की पिप्पी रेल की चैन कै लटका दी। घी लटकते साथ चैन खिंचगी अर रेल रुकगी। रेल के रुकदे साथ टीटी भाजे आए अर पूछण लागे, अक चैन किसने खींची? फिर उननै चैन कै वो घी की पिप्पी लटकी देखी our new बोल्ले, या पिप्पी किसकी सै? झंडू बोल्या, पिप्पी तो मेरी सै जी, अर इसमें घी सै। टीटी बोल्ले, ताऊ तनै घी इसकै क्यां तै बांध्या? ताऊ बोल्या, रै घी नै इसा के कर दिया? टीटी बोल्ले, ताऊ तनै बेरा नहीं, तेरे घी नै रेल रोक दी। ताऊ पड़दा ए बोल्या, रोकेगा क्यूं नी भाई, असली देसी नै सै। भाई, एक बै एक अध्यापक नै सारे बाळकां ती क्रिकेट पर निबंध लिखण की कह दी। सारे छात्र अपणी अपणी कापी लेकै अर प्रस्ताव लिखण ती जुट गए, पर झंडू चुपचाप बैठा। टीचर नै देख्या कि उसकी कापी में के लिख रह्या सै। बस एक लाइन लिख री थी कि बारिश की वजह तै मैच स्थगित कर दिया गया है। एक छोरी बोली, हा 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 हा, मेरी एक एक सांस पे लोग मरे हैं। झंडू पड़ता ए बोल्या, तो तू कोई अच्छा सा टूथपेस्ट क्यों नहीं इस्तेमाल करती पगली? मनै मेरी माँ तै पूछ्या भाई के माँ, मैं जीवन में आगे बढ़ण खातर किसा के करूं? मेरी माँ नै प्यार तै जवाब दिया के बेटा, पत्थर ले अर सब तै पहल्यां इस मोबाइल नै तोड़। मेरी प्यारी माँ, I love you. दोस्तों, कभी भी कोई भी गलती हो जाए तो घबराने की जरूरत नहीं। बस शांत मन से अकेले में बैठ के ये विचार करो कि नाम किसका लगाना है। भाई, आज की बहू का नारा, मेरा बच्चा सास संभाले और सास का बच्चा मैं संभालूंगी। भाई, एक बार एक गाम की छोरी कंप्यूटर सीखण ताई शहर में जाया करती और कंप्यूटर क्लास का टीचर नै उसतै एक दिन खड़ा करके पूछ लिया के डाटा क्या होता है? छोरी पड़ते बोली, सो सिंपल जी, तेल की शीशी के ढक्कन को डाटा कहते हैं। भाई, एक बार एक मास्टरनी झंडू तै बूझण लागी के झंडू, खड़ा हो our new बता, अक्कल बड़ी हो सै के भैंस? झंडू सोच में पड़ गया भाई। थोड़ी देर सोचे पाछै झंडू बोल्या के मैडम जी, आप मन्नै बेवकूफ ला रे सो। आप नू सोचो सो मेरे ऊपरला हिस्सा खाली सै, कती बावली बूच सूं मैं। पहले आप मन्नै दोनुआं की डेट ऑफ बर्थ बताओ, फिर बताऊंगा मैं कि अक्कल बड़ी के भैंस। भाई, आजकल के बाळक भी कसूते सैं। एक बार की बात भाई, एक छोरे का रिजल्ट आ गया और उसका बाबू नै उसतै बूझी के बेटा, तेरा रिजल्ट का के रह्या? छोरा बोल्या के बाबू, मेरे 80% नंबर आए सैं। उसका बाबू बोल्या, पर तेरी मार्कशीट में तै 40% दिखा रह्या सै। छोरा पड़दा ए बोल्या के बाबू, बाकी के 40% आधार कार्ड लिंक होण पे अपणे अकाउंट में आ जाएंगे। भाई, एक बै एक काम आली अपणी मेम साहब तै बोली के मेम साहब, मन्नै किमे दिनां की छुट्टी चाहिए, छुट्टी। मेम साहब बोली, तन्नै छुट्टी क्यों चाहिए? काम आली बोली, जी मन्नै गाम जाणा सै अपणे। मेम साहब पड़ते बोली, जै तू छुट्टी पे चली गई तै तेरे साहब का खाणा कौण बणावैगा और ऊपर तै उनका सारा काम कौण करैगा? काम आली भी कसूत थी, छूटते बोली कि मेम साहब, आप चिंता ना करो, आप कहो तो मैं साहब नै भी अपणी गेल्या ले जाऊं। भाई, झंडू मास्टर नै एक दिन परीक्षा का प्रश्न पत्र तैयार कर दिया अर प्रश्न देखते सारे बाळक बेहोश। इसा के था भाई प्रश्न पत्र में? सब तै पहला प्रश्न था कि चाइना किस देश में सै, अर दूसरा, 15 अगस्त किस डेट नै आया करै, अर तीसरा, हरा रंग किस रंग का हो सै, चौथा, टमाटर को हिंदी में क्या कहते हैं, अर पांचवा था भाई, मुमताज की कब्र में कौण दफन सै। भाई, झंडू का बाबू एक बार झंडू तै पूछण लाग गया, रै बेटा झंडू, रै पेपर में कितने नंबर आए सैं? झंडू बोल्या, बाबू, एक नंबर नहीं आया, बाकी पूरे आए सैं। उसका बाबू कती राजी हो गया Our new बोल्या, "शाबाश मेरे लाल, 99 नंबर ल्याया सै मेरा बेटा।" झंडू पढ़ता ए बोल्या, "ना बाबू, मैं न्यू कहूँ था के 100 में तै एक नंबर नहीं आया, जीरो तो दोनूं आए सै, दोनूं।"